पीला कपड़ा वाला, ए टी शर्ट वाला, तोला कहत हों, कुर्सी में बइठे, कइसे बइठे, जानो मानो सेप्टिक में बइठे। देख ना गा, वो पीला कपड़ा वाला पीछू डहन मुड़ के देखत हे, अपने बइठे। अउ एक बात, इही सत्संग के कार्यक्रम म ही जाने जाथे काला, कि हम सबला समाज में रहना कैसे चाहिए, माँ बाप से बात कैसनहा करना चाहिए, गांव के सियान मन से बात कैसनहा करना चाहिए, पुलिस वाले साहब जी मन से बात कैसनहा करना चाहिए। मोला आज पहली बार लगत हे, इहाँ के बात करत हों भाई, झगड़ा होए के पहली हमर पुलिस वाले साहब मन आए, एक बार जोरदार ताली बजना चाहिए। पहली बार मैं देखत हों झगड़ा होए के पहली तैनात। अउ कई झन कथे, सबसे पहली हमर छोटे से गांव, हालांकि बड़े जन हे, हमर छोटे से गांव ग्राम डोंगी तरई के सब्बो जनता जनार्दन सियान मन के तरफ से आदरणीय हमर देश के जाबाज सिपाही मन के चरण कमल ला प्रणाम करत हों। आप स्वीकार करो, एक बार जोरदार ताली बजा दो भाई। कि आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में वो काम आता है। आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है। और कितने खुशनसीब होते हैं वे लोग जिनके खून वतन के काम आता है, जिनके खून वतन के काम आता है। अब देखो भाई, सत्संग वाले अउ पुलिस वाले साहब मन के एकेच काम हे आदरणीय बड़े भैया, केवल शांति के व्यवस्था करना, केवल शांति के व्यवस्था करना। हमर जाबाज सिपाही मन, एक मिनट रुके रह भैया, फोटो खींचबे का? ठीक, अतका म काम बन जाही। ठीक, 100 रुपये के पूर्ति त खींच डरे भैया, होगे ना? होगे ना, मान्यवर, बहुत बहुत ठीक, धन्यवाद भैया। अउ आबे। पुलिस वाले साहब के अउ सत्संगी वाले मन के एकेच काम का, समाज में केवल शांति के व्यवस्था कायम करना। फिर कई झन कथे आदरणीय गजेंद्र दाऊ जी, हाँ, पुलिस वाले मन के तो का कबे बुलाबे त नहीं आए। एक बात बताथों, ध्यान से सुनहू आप सब मन हा। हमन ला लगथे पुलिस वाले साहब मन के केवल एके ठो काम होही कहिके। मैं गिनावत हों, तुमन ध्यान दो भाई। लड़की भाग गे, पुलिस ला बुला। आप सब ला पुलिस ला बुला कहना हे। लड़की भाग गे, आगी लग गे, एक्सीडेंट हो गे, हैं? एक्सीडेंट हो गे, पति पत्नी झगड़ा हो गे, अतिक्रमण हो गे, जाति दंगा हो गे, टेटकूराम फांसी हो गे, जनता आंदोलन हो गे, जोर से बोलो न बहिनी हो, कुआं म बोर गिर गे, ट्रेन में कोई आदमी एती ओती हो गे, चुनाव हो गे, कोरोना आ गे, अस्पताल में मारपीट हो गे, चोरी हो गे, डकैती हो गे, बाढ़ आ गे, एनकाउंटर हो गे, कॉलेज के फार्म एती ओती हो गे, लवारिस लाश मिल गे, कोई गुम गे। ये तो अतरी चकन पढ़े हों, अउ हजारों काम हे। एक आदमी के काम बर के बार जही? अउ कोनो कार्यक्रम होत हे, बचपन में जो मिट्टी खाया है, उस मिट्टी का कर्ज चुकाएंगे और तुम बन जाना डॉक्टर, इंजीनियर, हम तो फौज में जाएंगे, हम तो फौज में जाएंगे। और जेन भी देश के सिपाही बनथे, ओकर दिल के एक बात रहिथे का, मैं नौजवान साथी मन ला ध्यान चाहूं, आप आने वाले पीढ़ी के देश के रक्षक हो, और जेन भी देश के सिपाही बनथे, ओकर दिल के एके बात रहिथे का, टूटने और बिखरने का चलन मांग लिया, हमने हालात से शीशे का बदन मांग लिया, और हम भी खड़े थे तकदीर के दरवाजे पे, लोग दौलत पे गिरे, हमने ये प्यारा सा वतन मांग लिया, हमने ये प्यारा सा वतन। एक छोटे से बात, हमर बीच में आदरणीय साहब जी मन आए हे, देश के गौरव। वाह, बहुत लेट कर देव आप। एक मास्टर अपन लइका मन ला कहे कि बता बेटा, तिरंगा के के रंग होथे? एक मास्टर अपन लइका मन ला कहे कि बता बेटा, तिरंगा के के रंग होथे? एक लइका कहे, गुरुजी, तिरंगा के तीन रंग होथे। एक लइका कहे, नहीं गुरुजी, तिरंगा के तीन रंग नहीं, तिरंगा के चार रंग होथे। एक लइका कहे तीन रंग, एक लइका कहे चार रंग, त एक लइका कहे, नहीं गुरुजी, तिरंगा के तीन नहीं, चार नहीं, तिरंगा के तो पांच रंग होथे। मास्टर कहे, 5 साल से पढ़ावत हों बेटा, तोला तिरंगा के रंग मालूम नहीं हे? लइका कहे, मोला मालूम हे गुरुजी। मास्टर कहे, चल तो बता बेटा, तिरंगा के रंग। लइका कहे, गुरुजी, एक रंग केसरिया, दूसरा रंग सफेद, तीसरा रंग हरा, चौथा रंग अशोक चक्र के अंदर के नीला रंग, वो चौथा रंग। गुरुजी कहे, पांचवा रंग कौन से? वो लइका कहे, गुरुजी, मोर पापा फौजी रिहिस गुरुजी, मोर पापा फौजी रिहिस गुरुजी, आतंकवाद मन मोर पापा ला गोली से छल्ली करे रिहिन गुरुजी, मोर पापा ला तिरंगा में लपेट के लाए रिहिसे गुरुजी, ओमे तिरंगा रंग रिहिसे, ओमे केसरिया रंग रिहिसे, सफेद रंग रिहिसे, हरा रंग रिहिसे, अशोक चक्र के अंदर के नीला रंग रिहिस गुरुजी, और सबसे ज्यादा कोई रंग रिहिसे, वो रंग लाल रंग रिहिस गुरुजी, वो रंग लाल रंग रिहिस गुरुजी, वो रंग लाल रंग रिहिस गुरुजी। लिख रहा हूं अंजाम जिसका कल लगा जाएगा, लिख रहा हूं अंजाम जिसका कल लगा जाएगा, मेरे लहू का हर एक कतरा इंकलाब लाएगा। मैं रहूं ना रहूं पर यह वादा है मेरा तुमसे कि मेरे जाने के बाद वतन पे मरने वालों का सैलाब आएगा। भारत माता की, पंडित जवाहरलाल नेहरू की, अटल बिहारी की, भारत रत्न अटल बिहारी की, सुभाष चंद्र बोस की। कोई जयकार मत लगाना, सबके नाम में जयकार लगाहू, फिर सुभाष चंद्र बोस के नाम में जयकार। काबर? वो एक ठोक नारा बोले हे का, तुम मुझे, मैं तुम्हें? हम तो नहीं देते भैया। ले दे के डेढ़ पाव बचे हे, अहू ल दे दूं त लइका मन का करही? ओ माई। सुभाष चंद्र बोस की, भारत माता की, विश्वकर्मा भगवान की। अउ मन के बात ला बताए लागथे, मन के बात ला बताए लागथे। कभू न कभू डोंगी तराई में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजाए जोजियाए लागथे।